अरे मोर ददा ओतके मेहनत के ईंटा बनवाए हे, ते बेचात तो नहीं। घर से मोर पैसा कौड़ी नहीं देते, दिमाग खराब है यार, हाल हो यार। अरे तैं परेशान झन हो, मोर जगह अच्छा तरीका है, खर्चा पानी हो जाए। चल ओकर बतात हँव। मैं दोनों टूरा मन हाय सुंदर। हाँ। अरे अभी धान में के सीजन चलत हे, जम्मो किसान मन आलू करपा करपा पकाए हे, अउ आधा किसान मन न कटहर ला अगोरत हे। हाँ। तो हम ऐसे बनाई, चल करपा करपा धान ला चोराबो, अउ मीस मीस के ना दुकान में बेचबो। 8-10 किलो के तो ना इसमें 100-150 के हो जाही। अउ घर में सारा कौड़ी मेरा गोड़ हाथ के टूटत लगे, तो अतके मोटाए हवं, सुखा जाए के ठीक, उहू सोच लेना। अरे साले टूरा मोला बिही खाए लाने हवा, एमा तो एको ठो बिही नहीं दिखत हे। पालो चलत तो इसमें चढ़िया, मोर बैग किलो टोरिया, चला चढ़ा। अरे रुक, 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 वो देख। अरे एक महीना बाद मिशन के मेला आथे यार, पैसा नहीं धरे न, हम नाने के बुता नहीं जान, बुता जान हम तेरे दू शब्द सुनाते ना, पैसा कहाँ पर बताने आते। अरे मोर पास एक ठो ना खतरनाक काम तो हवा है। का काम का? नकील ना, वो काम ला करे बहुत रिस्क है ओमा। बताबे ता तो करबो। हाँ। बता। अभी धान लुए चलत हे देख। हाँ। वो साला करपा करपा चोराबो, अउ मीस के बेचबो साले ला। वो दान के आज नहीं तोला। ओ, जब के जाना था, तब ना धरा देन तक ठीक मार साले मन। ये दानियल भेजबो। दानियल भेजबो। वो दो साला मन भी खातिर भेजबो का? हाँ, लेन ठीक है, फिर मैं आने कहा रही चीज दे। ना, वही भेजबो, वही। चल, चल। अरे, वो दे करपा दिखत हे, दिखत हे। ए, हाँ रे, सही बात रे, वो देख रे। अरे, अब तो मेरे पास पैसा ही पैसा है। अरे, कथे तो धरे के नहीं आने आने। हाँ रे। मैं ओली में लेके हरे। हाँ, मैं जेब में लेके हरे। अरे, लेकिन मैं तो थोके तो नहीं रे। अरे, मोरो मत थोके तो नहीं, आधा हफ्ता नहीं है, का हो जी उसका मत। ऐसे करे करपा चले। चली। अरे चोदू, वो तो खेत के मालिक आत हे, धीरे धीरे बड़े होथे। अबे चोदू, वो धीरे धीरे बड़े धान के तीर में आथे। चल भागी, भागी, भाग रे। ए, मर गे सारा मन मोर खेत के करपा लेगत हे। मैं तो लूट गे, मैं बर्बाद हो गे। ये सारा मन ल देख के ना मोर जल्दी खेत धान लेगे लागी घर। मैं तो निसना मन मर जहाँ, फंसिया जहाँ। हाँ। अरे मोर एक काम नहीं करत दिनो बे। का काम है? मोर दोनों के खेत के हफ्ता कन धान लाना है। तीनों के 10-10 धान। ठीक है, चल ना कर देबो। चल ता। चला दऊ हो, अभी तो शुरू करी, इतना तो पूरा बता रही थे, चला जल्दी लगबो। ए दो यार, तुमन के काम हो गया, अब देवा हमन दो दो। मार तो गे रहे मैं, हाँ। ये मतलब कहे रहे, एक एक करपा लेके आहा, तुम तो मुट्ठा भर बन लाया निपोर। तुमन ला का दस, चल भागा साले हो। मोर दांत दिखाया।